राम राम जी सारा ने। कैसे हो आप सब? आप सबका अपनी चैनल लाइफ ऑफ रितु में आप सभी का स्वागत है। और इस टाइम पे बज गए हैं सुबेरे के 7 बजकर ने 47 मिनट, यानी कि 8 बजण नै हो रहे हैं, 15 का मिनट रह रही हैं। जिस टाइम तो मैंने अपने व्लॉग की जो शुरुआत कर दी है, और आज तारीख है, कितनी तारीख है, एक मिनट देख के बताऊँ हूँ, 17 तारीख है और वीरवार है आज, यानी कि वीरवार है, है तो है। और उठ गई थी मैं, और अभी से टाइम उठा करूँ, अभी से टाइम उठा दी, मखा कई देर तक सोऊंगी, लेकिन सो कोन सकदी क्योंकि काम भी सारा रह रहा है। मम्मी की तबीयत खराब है और संजू है, मतलब बेबे है जो मेरी, वा चली गई है स्कूल में। अभी सारा काम तो नुए पड़्या, वो तो मन्ने करना पड़ेगा, लेकिन चलो कोई बात नहीं। और आज मम्मी शायद बनाओगी बाजरा की खिचड़ी, वाह वाह, खाण में जमा मजा आओगी, क्योंकि ओड़े तो कुछ है कोनी उखळ वगैरह, आड़े तो सारा प्रबंध है। ये क्या उखळ धरया, और मूसळ किते लको रख्या होगा कूण में। और भाई दादी की भी जमा तबीयत खराब हो रही है। बस इब जो मैं काम में कर लाग जाऊंगी। आज मैंने डांगरा में व्लॉग शुरू करा है, क्योंकि भरा ने ना थोड़ा खंड बंड रहा था, संगवाया कोनी है, तो पहले वो संगवावांगे और उसके बाद में फिर ओड़े की व्लॉग दिखावांगे आप सब ने। तो चलो भी मैं आप सब ने जो मेरे आड़े का जो रूटीन है ना, वो शेयर कर दूँ आपके साथ में कि मैं इब के के करूँगी सुबेरे उठ के ने। बाकी सारा सब में पहले उठ के उरा न डांगरा कानी आया करें इधर आले, सच में। सब में पहले डांगरा ने संभालेंगे, फिर माणसां ने संभालेंगे, क्योंकि भाई डांगरे हैं जो सब किमे दे रहे हैं, दूध, घी, लासी। तो इसी करके ने, तो चलो फिर लग जावां फिर अपने काम के, फिर मिलांगे आप सब ने बाद में। तो सबसे पहले जो है थोड़ा बहुत जो मम्मी ने संगवाए दिया था भीतर तै कंबल वगैरह, इनकी तह करके कर दी थी मम्मी ने। और मैंने अपने जो बर्तन हैं मैं इकट्ठे कर लिए थे। और पापा जी इस टाइम पे ड्यूटी पे चले गए हैं, क्योंकि सुबह सुबह ड्यूटी हो पापा की 9 बजे से लेकर शाम के 5 बजे तक। कभी कभी सुबह की हो जावे, कभी कभी शाम की भी हो जावे है। तो बस नुए रूटीन सा जो है ना वो चेंज होंदा रहे। तो पापा तो जा लिए हैं इस टाइम पे, और मैं अपने जो बर्तन है वो साफ़ कर दूँगी। और शादी तै पहले भी मैं नुए करया करदी, पहले जो है बर्तन साफ करया करदी, उसके बाद मैं झाड़ू पोछा जो भी करना होंदा वो, और है ना मैं ये साफ करया करदी, सारा काम मैं ये करया करदी। शादी तै पहले तो रोटी भी मैं बनाया करदी, क्योंकि है ना संजू तो चली जाया करदी स्कूल में। संजू मेरी जो छोटी बहन है ना, उसका नाम है संजू, और मैं कॉलेज में जाया करदी उस टाइम पे, तो संजू तो जल्दी चली जाया करदी और मैं थोड़ी लेट चली जाया करदी, यानी कि 9 बजे मैंने जाना होंदा ना, तो 9, 9:30 बजे, 9:40 पे म्हारी क्लास होया करदी, तो 9 बजे तै चाल्या करदे तो पहुंच जाया करदे आराम तै। तो इतने मन्ने जो सारा काम है ना घर का वो निमड़ाना होया करदा, क्योंकि मम्मी खेत का करया करदी उस टाइम पे, इसी करके ने। तो अभी जो है मैं बर्तन धो दूंगी सारे के सारे। और मेरी तबीयत बहुत ख़राब हो रही है, बहुत घणी ख़राब हो रही है। ये भी मैं वॉइस ओवर करूँ ना, जमा गला दुखे है और जमा नू बैठ रहा है, जुकाम और गला भी जमा घणा दुखे है बोलदे नी तो। और मम्मी जी यहाँ पे जो लहसुन है वो छोलण लग रही हैं, क्योंकि हम लहसुन की खेती करां हाँ। खेती तो सब एक ही की करां हाँ, बाकी आपने खेत में भी ले जाकर दिखाऊंगी के के बो रहे हैं इबकी बारी, मन्ने तो बेरा नहीं। और लहसुन है जो वो मम्मी इब करण लाग रही थी आर पार, मतलब उसकी जो गांठ हुआ है अगली वो अलग कर देगी और जो पाछे डंडी सी हुआ अलग कर देगी। और अब की बार तो किसानां के बहुत नुकसान होया है, क्योंकि ना फसल सारी खराब हुई है अधिकतर, क्योंकि मम्मी बतावै थी तेरा मामा के भी नू एक बहुत सारा नुकसान हो गया, क्योंकि मामा जो है ना वो ईख बोया करे और इतना पानी, ओड़े तो बाढ़ आ गई थी बिल्कुल, इब की भाई इतना बरसा है राम, तो कुछ भी कोनी होया उन किल्यां में। और यहाँ पर भी पापा जी ऑर्गेनिक खेती तो करे ही हैं बिना खाद वगैरह डाले, और बाड़ी के बिल्कुल नू कहो थी एक झोला भरया बस पूरा किला में, करीब है ना 12-13 पेड़े थे बस, और कुछ भी कोन था किला में, सारी के सारी नुए बर्बाद होगी। भगवान है भी के बेरा के कर देवे किसके गेले, और कोई बात नहीं, चलो अभी भी कोशिश कर ही रही हैं। बाकी पापा खेती कोनी छोड़े, क्योंकि जॉब भी करे हैं और खेती तो बिल्कुल ही कोनी छोड़े। और अभी जो है मैं झाड़ू निकालण का जो काम है उसका लागी, और मम्मी बेरा नी कुकर के एक बै उरा न जावै थी, एक बै परा न जावै थी, बेरा नी के तैयारी कर रही थी। और मैंने जो है झाड़ू निकाल दी है, ये मैं पोछा लगा दूंगी सारे को। और ताई आ रही थी दादी ने फेटण खातर, इब तो कोई ना कोई आंदा ही रवे है, क्योंकि काफ़ी ढीली हो रही है दादी इब तो। और एक कमेंट आ रहा था कि भाई आपका घर में बिल्कुल भी साफ सफाई नहीं है, तो मेरे ख्याल तै आपने किसानां के घर देखे कोनी है। किसे भी गांव में बड़ जियो और किसे भी घर में बड़ जियो तो हाल नुए पाओगा। किते कट्टे वगैरह धरे पाऊंगी, क्योंकि गामा में ना, चलो जो जॉब लाग रहे हैं या खेती कोनी करदे हैं, उनका तो चलो यो सब है कोनी, उनका तो साफ सुथरा पाओगा। लेकिन यहाँ पे पापा जी तो ऊँ भी और किमे बिजनेस भी छेड़े जावें गेल की गेल है, तो इसी करके ना कट्टे पल्ली वगैरह तो नॉर्मली चीज है पापा खातर, तो ये न्यूए बिखेरे रहे हैं। और कई बार कह भी लिया कि पापा जी इनका एक अलग कमरा बना लो, इन्हें उसमें धर लिया करो, लेकिन नहीं, जचाने तो आड़े ही हैं। हाँ, जब तक मैं यहाँ पर थी ना, जब तक बिल्कुल, बिल्कुल जमा एंडी घर चमका कर रखा करती मैं वो घर। लेकिन अभी कौन राखे, अभी संजू है, मेरी बेबे है, वा स्कूल में जा भाई, उसकी पढ़ाई भी छूट जाओगी अगर यो सब घर कामा में बिजी होगी तो। वा भाई उस खातर पढ़ाई जरूरी है देखो। और मम्मी जो है वा बीमार रवे है, मम्मी कैसे करेगी, तो इसी करके ने बस थोड़ा बहुत अभी जो आ रही हूँ ना मैं, सारा संगवा कर ने जाऊंगी। कहो थी मम्मी एक बार संगवा जा, फिर तो आपे संजू कर लिया करेगी। और अभी इस टाइम पे बज गए हैं 12, 12 बजे लाइट आ गई थी और साथ में जो टूंटी है वा भी आ गई थी। और आड़े तो जमा बगन है, ये भगवान, पूरे 5 दिनों में टूंटी आवे है। बेरा नी कुकर में 5 दिन है ना लत्ते नहीं धो सकदे माणस, इतनी तंगी है आड़े। पहले तो है ना तीसरा दिन तो आ लिया करदी, बाटल में भी तीसरा दिन आ लेवे, लेकिन आड़े तो भी घणे देख्या मन्ने। एक साल में इतना कुछ बदल गया, मखा टूंटी आनी बंद होगी थारे तो। तीसरा दिन आया करदी, पांचवा दिन आवे है इब। और बस मैंने जो है नाली लगा ली है, मम्मी जा रही थी बाहर क्योंकि ना डेथ होगी यहाँ पे किसी की, एक्सपायर हो गया हमारे मतलब पड़ोस में, तो उड़े जा रही है मम्मी। और इतने मैं जो है पानी भर दूंगी। वैसे तो सारे के घर में है, पूरे गांव में ना समरसीबल लागे पाओगे हर एक घर में, लेकिन पानी है कोनी, पीण जोगा भी कोनी, लत्ते धोण जोगा भी कोनी, यानी कि कपड़े धोण जोगा भी कोनी, बिल्कुल खारा पानी और उसमें इतनी मिट्टी, इतनी मिट्टी आवे है। तो इसी करके ना टूंटी वाला पानी है ना, जो वो कपड़े धोण का काम आ जाए बस, और कुछ तो कोनी करदे टूंटी वाला पानी में। तो अभी बस है जो सारे बासण भांडे हैं सारे मम्मी ए धर के चली गई थी, नाले वगैरह भी मम्मी ए ला के चली गई थी। और वैसे तो आज वीरवार था, कपड़े तो धो कोनी सका थे, लेकिन मखा ने इसने मैं भर के ने धर दूँ पानी की, क्योंकि खामखाई फिर ड्राम में तो, टंकियां में तो पानी जो है वो रहता है, मखा इसमें अलग ते पानी भर के ने धर दूंगी। और देखो मेरे में इतना हंगा है, इतना जोर है, मैं ना कैमरा कानी ने देख के ना हंसने लाग रही थी। मखा देखो के भीतरे भीतर कहने लाग रही थी मैं, मखा मेरे में हंगा है, पूरा हंगा है मेरे में। मशीन भी तार दिया मैंने, ओड़ा बेड है जो वो इकल्ली ने लगा दिया था, और फ्रिज और मेज है जो वो भी लगा दिए थे मैंने इकल्ली ने। तो अभी जो है मशीन में पानी भर दूंगी मैं। और अब मैं बनाने लगी हूँ चाय, और साथ के साथ मैं स्लेप पे इतना सारा सामान धरा था, मखा इसने संगवा दूँ थोड़ा बहुत। तो स्लेप है जो या भी खाली कर दी थी मैंने, ये पोलोथीन धरे थे इतने सारे, जो सामान है वो डब्बिया में घाल दिया है मैंने। और यहाँ पे है ना चाय है ना जो खांड की बनाया करें खुद की, मतलब गन्ने थे हमारे तो खांड निकलवा ली थी उनकी, तो खांड की चाय बनाया करो। और उर्रा है ना चाय इतनी स्वाद बने, इतनी स्वाद बने है। कभी आप आइयो फिर आप सब ने भी प्यावांगे मामी, क्योंकि है ना यहाँ पे चाय है ना बिल्कुल प्योर दूध में बने है। और अभी जो है मम्मी कहवै थी तू चाय बना दे, इतना मैं जो तिल है ना वो पीस लूँगी, मतलब तिल कुटा सा हो जाओगा। वैसे तो उखल में कुट्या करे लेकिन पीस भी लिया करे। कटोरी भी कोनी ली से लग रही है। इसने क्या घी घा में कोनी रलाया करदे, नुए बस बन गया। बने तिल कुटा दिसा है यार, और के। उसमें तेल लगा लिया करो, जद बना रहा तो। जो घी में चूल को क्या ना, फिर जो न्यू पीस रहा है, यो गिर दे उसमें। मम्मी ज्यादा भूल गए ना, कुकर कर लेंगे। वो कड़े मंगाया के, उसे ही डाल पीस ले। चून हो जाएगा, मीठा ना रलाइए। चून हो जाएगा, फिर उसमें कढ़ाई में घी घाल के। उसमें भुने तो हुए हुए बुकड़े। बस थोड़ी हाथ चला के ना, मुसक सी आण लाग, रंग पलटी, जदे तार ली होती। बस माड़ा सिवड़ा हो, फिर खांड रला दे। अब यार, मैं तो कदे गल नहीं, मैंने खोआ खावा थे लाडू। सब्जी की मेरी सारी तारीफ करे, सब्जी की तो। किमें बना लो चाहे। और यहाँ पे मम्मी की और मेरी चल रही है बहुत गहरी और गहरी वार्तालाप, क्योंकि माँ बेटियां में नुए है। और इतने बतलांदे भी कोनी मम्मी, क्योंकि है ना मम्मी कहवै थी, मैं के बतलाऊं तेरे गेल है, मैं कहे जाऊं। मखा मम्मी तू मेरे गेल बोलदी भी कोनी ना, इतनी बतलांदी क्यां तै। मखा किमे तो पूछ लिया कर मेरे पे। नु कह, तेरे पे पूछूं के, ना तो तेरे जेठ, ना तेरे देवर, मैं तू कल्ली है। नणदां का मन्ने बेरा है रे, वीडियो देखूं मैं, मैं पूछूं के फिर मैं तेरे पे? और तेरी भी वीडियो देखूं, तो मखा मैं पूछूंगी के, नू तो बता। मखा इब तेरे किमे होंदे तो मैं पूछदी, नुए चाल्या करे लुगाइयां में तो तेरा देवर किसा है, जेठ किसी है, जेठ की बहू किसी है, कुकर के हैं, किसा बर्ताव है, नुए पूछा करे भी, वो तेरा है ही नहीं। तो बस नुए बातचीत है जो म्हारी वा चलण लग रही है। और एक बजे चालण लाग जाने, फिर तो जमा चालण लाग जाए, नहीं शुरू ए कोनी होया करदी। तो बस मम्मी बताण लाग रही थी किमे, और किमे जो है मैं भी बताण लाग रही थी। और किमे फिर लुगाइयां की तो सूटां पर ज्यादा बातचीत होया करें। तो अभी हम चल पड़े हाँ सूट लेण खातर, क्योंकि पास में दुकान है यहाँ पे, वहीं पर जावांगे और वहीं ते ही लेके आया करां हम। पहुंच गए हमारी मंजिल पे, मतलब दुकान है इनका घर में। और वैसे बैठे हैं बस यहाँ पे, क्योंकि है ना हमारे जुकर कुणबा गेल बने है ना, वैसे ही है तो पड़ोसी, लेकिन बना है जुकर नुए जैसे कुणबा गेल बण्या करे, लेन देन भी नुए है। और मतलब गहरे पड़ोसी लगा लो कि नुए हैं। बस यहाँ बैठ कर ने थोड़ी ही गपशप चल रही है, के खाओगे, के खाओगे, क्योंकि काका ने एक दिन बोल दिया था, जिस दिन म्हारे घर आओगे उस दिन तमने खवावांगे ब्रेड पकौड़े। तो ये बस ये मम्मी और कहण लागी थी ब्रेड पकौड़े लेके, एक भाभी भी आ गई थी साथ में। जो वार्तालाप है वो आप सब भी सुन लो, मन्ने तो बहुत हंसी आई, थोड़े बहुत जो आप भी हंस लो, आप भी अपना खून बढ़ा लो। ये के कब आती तू? फिंगर चिप्स। या वो है ना बंद भाई, इसका भाग्य माड़े थे, कदे भी नहीं बंद होंगे। मैंने इसका पहले कहा थी, नहीं बोले, काका है, मैं कोनी आया, मैं कोनी पावा। परसों चौथ के मैंने इतने घेरे अड़ंगे में फ्रिज पे लाकर धर दिए इसने। वो दुकान है नहीं, कदे भी नहीं बंद होंगी, बाईपास पर आप दूंगी। फेंक दिए, मेरा बड़ी एलर्जी है। गोलगप्पे उससे इस बहू का भाग की कल बंद पाई मैंने अपनी जिंदगी में। अच्छा। हाँ, ना कदे दुकान। मैं नाट गई थी, इसने पावे कोनी, असली टाइम बंद पाई। रही काली जीभ वाली तू। हाँ, देखो, दिखा लिए तू तो। ले ले, वो छोरी ले। वो तो जींद फिर, वो तो जींद ले। जींद थाती आने लिया गई। वो तो 10-11 बजे रात में। ना, जब इतने तो बासी खा ले। हाँ, हाँ, बासी खा ले। अंडा बदल लिया कि मैं जो मंगांदी हो, बता दे। समोसे खा लियो फिर के थारा रड़का है। उसमें भीतर भीतर की खा लियो। वीरवार, शुक्रवार, बार में कढ़ाई, कढ़ाई जिंदाबाद। आज जीभ डांट ले, चाय पी लियो, एक लिए नहीं तो ले लियो। आए। चाय हम मारे तेरे पसंद है, चाय बनाओगा, चाय। अबे अंजलि ए। भुजिया बिस्कुट खा लियो। क्या तो दुकान में मटर कोनी काकी हुई है? चरचरी, चरचरी। मटर मंगा। खा लियो। आहो, ले आओ, जोन सा सौदा ले, मैं चढ़ाऊंगी चा। वे तो हम ले देंगे, तू तो नरा दूध घेर। अबे, अच्छा, थोड़ी सी बना दी, लिल्ली बना दी। मार, मार दूध को नहीं इतना। विनोद की तो घंटा उबाला है कि चाय ना। हाँ। चाय तो उबाल के देख ना, चाय बने। समझ जाएगा तो सत्य उर रुक्का मरना है, पट दे डोलू। यार, आज गिलासी तो चाय पानी चढ़ा, ये दो गिलासी दूध दी। ना, समझता मारे नहीं। ना, क्या उस वाले करे, मामा? या ना, हाई पर जो कहोगे, कितना दूध गिरा, अपने बस की तो कोनी। मेरे पसंद कोनी घणे दूध। हाँ, तो किसी को घर को काम से ब्याह में रसोई में पड़िया कोनी करती, मेरे पे ये काम हो, दूध खत्म होगा। फिर म्हारा ब्याह करेंगे ना, हम बालका का। तन्ने नहीं बड़ना रसोई में, या बात है। दूध खत्म होगा। मैं तो कहूँ था, मैं ब्याह होगा नहीं। मैं कम से कम भी 60-70 चूल्हा नूंद होंगी मैं अपनी। 60-70 चूल्हा नूंद करनी पड़ेगी। सारी देश गाल की, सारी परली गाल की, इस अगली की। अच्छा, पांच चार तारी पसंद। मन्ने भी ना भूलियो का। एक दूर करने बनानी पड़ेगी। और आज ही गया जी। हाँ। पांच चार दसें का जी हमारे। तो चूल्हा दे, एक दिन करोगे, मैं तो 10 दिन पहले डेरा लाऊंगी। या तो ऊपर को आओगी। ऊपर में टोकने क्या तो सारा। तो अभी जो बैठ गया मामे दुकान में और या मेरी काकी लागे हैं, मतलब आंटी लगा लो। और याड़े ना सारा सामान मिला है, बिल्कुल ए टू जेड, लेडीज का सूट वगैरह लेने हो या फिर लेस वगैरह होगी, जूते चप्पल, जमा सब किमे मिला है टोटली। बाकी जो इगरात है वो आ जाइयो, बाकी और मेरा नाम लोगे ना तो डिस्काउंट मिल जाओगा आप सब ने। इगरात हैं काफ़ी, देख्या करे मेरे व्लॉग, कमेंट आया करे काफ़ी, लेकिन ये बेरा नहीं देखे हैं कि नहीं। इब तो मैं इगरा आ रही हूँ। और इब तो बिल्कुल जिस दिन आई थी उस दिन भी सूट ए सूट, इब दूसरा दिन है इब भी सूट ए सूट। मैं काले जितने दिन आड़े रहूंगी ना उस दिन मन्ने सूट ए सूट दिखे और किमे दिखदा ही नहीं है। तो चलो जी फिर अब इस व्लॉग का कर दे माड़े एंड, मिलांगे आप सब ने कल एक प्यारे से अच्छे से बढ़िया से नए व्लॉग के साथ में। अगर आप सब ने हमारा आज का व्लॉग यो पसंद आया हो तो प्लीज़ लाइक कर दियो, कमेंट कर दियो, शेयर कर दियो और चैनल ने भी ज़रूर सब्सक्राइब कर दियो सारे। और जिसा प्यार जो है काल आले व्लॉग ते दिया है ना, उतना ही ढेरों सारा प्यार जमा गठड़ी भर भर के, भर भर के ने, उतना ही प्यार जो है मेरे आगे आने वाले व्लॉग हैं उनने भी दियो, क्योंकि अभी मैं हफ्ता तो याड़े हूँ, याड़े के व्लॉग चलेंगे धमाकेदार। तो देखते रहियो, एंजॉय करते रहियो सारे के सारे। ओके जी, फिर बाय बाय, टाटा, टेक केयर।